सैया निकलती गए मैं नागड़ी सैया निकलती गए मैं नागड़ी सखी रे कवने गली बहुत बहुत सुंदर ऊपर चलिए बड़ा मजेदार रही तो हरी दुआरिया के हम तो भिखरिया हाथ जोड़ तानी माई सर दे भवानी ये गाना बजाना हो वाह रह जाए 1 सेकंड 100 रुपया रिंकू बाबू 200 रुपया खन्ना बाबू और 300 रुपया मान्य मुखिया जी ये 500 रुपया का पुरस्कार आई बार बार प्रणाम हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना तो हरी दुआरिया के हम तो भिखरिया चलिया भैया प्रेम प्रकाश सिंह जी 100 रुपया पुरस्कार देनी बार बार प्रणाम हार्दिक हार्दिक अभिनंदन और शुभकामना ए माई हम पालिया हम पालिया ए माई हम पालिया कि जब जानवर कोई एक इंसान को मारे ई बेटा गंवार बा दिघवारा प्रखंड के उप प्रमुख महोदय अखिलेश राय जी के माध्यम से हजारों हजार रुपया पुरस्कार आई हमरा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा तो हरी दुआरिया के हम तो भिखरिया हाथ जोड़ तानी माई सर दे भवानी चलिया
माननीय प्रमुख जी अपने पिता के श्राद्ध क्रम में स्वर्गीय चंद्रमा सिंह जी के पुत्र बानी हर कलाकार लोगन के 500 हजार रुपया दे के सम्मान बढ़ाओनी हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामनाएं तारा के पाछा मिली हुए अदक हमने के शुरुआत में मिली हुई रवा बेचैन बानी गाना कम गावतनी बतियावत ज्यादा बने के ही हमर हुरकबा होई बोलेला हमर हुरकबा हो बोलेला एगो कहले एक जना जे ठाकुर कतना बार बहे परे किस बात कॉलेज मलिकार रवा अगवे गिरता गिन लेबे के चिंता मत करी अगवे गिरी अब बता डांड में गौछी बांध के कहतर कि दुगोला चालू करी नु अब पहले कमरे तो डांड में गौछ दुगोला चालू करी दुगोला चालू करी हाल बाबू अब लगा अरे दुगोला खातिर अच्छा जाती रोवा से पर हम इहो सिखनी हां हम सीख लिया हां कैसे हां हम सीख लेने के डांड में गमछी बन के होला जे दुगोला चालू करी बोली ना ए बार हम सीख लिया जाति काल से हम हुई है तरह करो ओरिजिनल लयदार बनी रहुआ ओरिजिनल 100 रुपया रिंकू बाबू के 200 रुपया खन्ना बाबू के और 300 रुपया माननीय मुखिया जी के हो गए 600 रुपया हमारा तरफ से बार बार प्रणाम पूरा परिवार के हार्दिक हार्दिक अभिनंदन और शुभकामनाएं हाँ हाँ बोलिए माननीय बाबू मनोज सिंह जी पूर्व प्रमुख बनी दिघवारा प्रखंड के पूर्व प्रमुख महोदय जी के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामनाएं एगो चीज रवा देखवनी है कि हमार फैचा जन चौगुन बजा देला अरे महाराज बोली अच्छा अच्छा बड़ी भाग से लोग प्रमुख बनेला जेकर लगे प्रॉपर्टी हुई वह प्रमुख बने प्रमुख सब ना बने हम चार हला जिला परिषद जीतनी बगे अध्यक्ष आज तक बन के हुई ले तले जाने जे जौन घरवर हला तने बिग दिले हार के बैठ गए बहुत जेकर लगे पूंजी बा वह प्रमुख बने बहुत जेकर लगे पूंजी बा वह जिला परिषद के अध्यक्ष बनेला हां जी धन्यवाद रवा सबके हमनी के प्रणाम करते नहीं जा एगो छपरा के लोई ना मरलो अंग्रेजी आवे लागल अंग्रेजी गावत आ अंग्रेजी गीत गावत वो अंग्रेजी ना रहला आधा भोजपुरी आ एक ही अंग्रेजी के शब्दों में डाल दिया आ कुल भोजपुरी में कौन अंग्रेजी लतन बताओ हां अच्छा मरणोपरांत जब गीत गवा ले ते में गणेश जी के वंदना होला तोहरा पूर्व काहे के अंत नहीं खेरे भाई जहां हमनी के मांगलिक कार्यक्रम में गणेश जी के पूजा वंदना कइल जाला जहां श्राद्ध कर्म भइलो है ओइ जा गणेश जी के वंदना करही करी ना एकरा के सिखले रहे काम कर हां नोट कर राम नाम सत्य हो तो कहीं ना नु कहलो कहे कहबो राम नाम सत्य हो तो केहू के तिलका में जइबो कहबो जे बाबू राम नाम सत्य बा तनी मिठाई ले आ तो मिठाई देख के मुंहवा में लौरिया के हुरवा क के लागी घींचे के फेर में दूसरा और लग घींचे के फेर में पड़ जाए हां पीछे दूसरा और
देखा कल अभी पुरस्कार मिलल आरा जिला बालू माफिया माननीय बाबू राजू सिंह जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार। आई देखो करे के कहल जला प्योर छप रही है बाबू हमार देखो ध्यान दो तनी गा के दिखावे ला ध्यान दियो तनी गा के दिखावल जाला हां चाही दिखावे के प्योर छपरा था एजे गमछी बांधे एमे गमछी बांधे के नहीं खे एमे झंडा फहरावल जाला देखो एजे सारा ब्यास डांड ना हिलावे ब्यास स्वर्गीय वीरेंद्र सिंह कहतले कि लाठी पीठ पर लाग जाए देह ना सिगरे पहलवान के ओही तरह ब्यास के कमर ना हिलेला लय में ओकर कपड़ा हिलेला देखी सारा पाली अरे भावरा गोड़वा पटक जा ब्रेक हो लय में पटका उ ब्रेक हो हां जी पानी खदीना अरे चाली पपी कैया जी कहैया भैया हमारा प्रमुख जी के पुत्र बानी बीडीसी सदस्य बानी वहां का नाम मानूपुर के सज्जन से पुरस्कार आई हमारा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना
ब्याज जी इधर कौन ये आगे नहीं सरकार आई है ना हाँ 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 ठीक ठीक अच्छा करके हाँ अच्छा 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 जी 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 सुमरन कने जे श्राद्ध कर्म वाले गीत गौनाई गाय ठीक बा ठीक बहुत बड़े ना ना नचनिया आई नु नचनिया भी ना ओहो अच्छा अच्छा वैसे नचनिया ले नहीं ये सब कुछ नहीं ठीक ठीक जी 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 अच्छा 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 काजी ना वहाँ के कहना बा जे नाच नू होखे गाना होखे निर्गुण खाली डांसर भी ना नाचे के चाहे भजन कीर्तन के वहाँ के एक नंबर बात बनी है हमरे लायक तो कनी है हाँ जी उरौरा सब लायक नहीं थे काहे लग जाए तो फरल अरे भंवरा भाई बहुत तरह से देख तोर भेंट हनु का नाम हो सोनू जी धन्यवाद सोनू बाबू नारायण जी वा कला में दिन दुगना रात चौगुना बढ़ोतरी करी ना बाबू सोनू देवी के गीत जब गवाला हुरका उरका बाजेला बजावेली हमहू बजाइले अबे मलकार तन हुरका बजा ली को देवी गीत गा के नु जैसन कहले बड़े तैसन तने हमहू देखा ली हाँ जी हाँ जी हेलो अनेकों प्रकार से हुरका बाजेला एकरा में खूबी हो जे बाजेला ई आगा से आ माइक लागेला पाछा से छवाला दोनों ओर आ बाजेला एक ओर से ई बाजा ना हो का हो ई बाजा लोग के आजा हो ई बाजा ना हो ई बाजा लोग के आजा एकरा के पीटे के नहीं खे एकरा में बहुत सुंदर आवाज निकलेला देखो हो सटाई रहा थोड़ा सा लेवल बढ़ा दियो है नाल वाला 20 हो एकरा के थोड़ा बढ़ा दो थोड़ा सा कर हटने का करेगा जय हो जय हो वाह पहले बजा ले कई प्रकार से बाजेला सुन ली वाह भाई भागना तो हूँ कि देवी वह चिट्ठी है वाह भाई
देवी जी के पचरा है। ये पचरा गावत रहे हैं भाई गंगा जी के मलाह भाई लोग के नाव जब मरा जाली सब तो ढाकना में आगी जरा के आ घरे घरे जब भिखिया मांगे लालू चलली जमोतरी से गंगा जी वही है मलाह भाई लोग के नाव मरैला पे गीत गवाले ई देवी जी के पचरा ना है जन्नी देवी जी के पचरा होई है हो अरे करी सुमेरा आई हो करी पचरा हो अब शिवनारायणी के भाव में आए एकरे के कहल जला मरणोपरांत जोन गीत गवाले वो भाव इस संसार में जे आई बा ओकरा जाही के बा जाए के बाद फरल बात तो ना के झरही के बा झाड़ी झाड़ी अभी है परल बात तो ना के बुतही के बा बाकी समय अनुसार झरेला तो शोक ना प्रकट करके खुशी मनावल जाला आए है असमय में केहू के मृत्यु हो जाई तो ओकरा में शोक प्रकट कर जन्म यदि उत्सव हो तो समय के मृत्यु जन्मा तो महोत्सव ना बाबू तो जब हाँ बा कवनो बहेलिया जाल अरे डलो लोसी रे हमरा पिया के कवनो बहेलिया जाल डलो लोसी रे हमरा पिया के
जोरो लसने ही आके तुरो लसरे हमरा केहू के फसवा लसने ही आके तुरो लसरे हमरा केहू के फसवा लसने ही आके तुरो लसरे हमरा केहू के फसवा अरे बाबा तानी मन ये है ओरिजिनल निर्गुण हो हाँ हाँ अरे जान हम तोरा ठाकल बहलिया जंगल में लागो जान हम तोरा ठाकल बहलिया जंगल में लागो घूम पनिया पिया के हम बोलो सिरे हमरा पिया के भोरो एगो निर्गुण भई ताल शिव नारायण गीत निर्गुण हाँ लग जाइए बरा मेल लगा के दिखाई है हेलो गलती ना ना जी मेल लगा के दिखाई है हाँ ए ठाकुर बा कतना केस बारी त मलिकार हो गवे गिरत गिरत गिल तब एही नाम के बोलो जना नाम के जपला से लोग भव सागर के पार पहुंच जाला देवता लोग के मंत्रिमंडल के जब गठन होखे लागल हेलो तनी कौवा को केकरा कौन विभाग दिया है? तो हर देवता लोग के अलग अलग कई गो विभाग दे दिहल गइल हाँ जैसे आज प्रखंड प्रमुख जी बानी तो यहाँ के 5 गो 6 गो अस्थायी समिति हुई उनमें केहू के कुछ बनावल है केहू के कुछ पद दिया ओही तरह देवता लोग के मंत्रिमंडल के जब गठन भई तो राष्ट्रपति बनावल गनी महादेव जी जी प्रधानमंत्री विष्णु भगवान जी मुख्यमंत्री इंद्र जी जी सूचना एवं प्रसारण मंत्री नारद बाबा बाबा ऊर्जा मंत्री सूरज नारायण जी जी गृह और उद्योग मंत्री विश्वकर्मा बाबा बाबा महिला के सीट 3 गो रहे कौन कौन शिक्षा एवं स्वास्थ्य मंत्री माँ सरस्वती जी रहली वित्त एवं वाणिज्य मंत्री माता लक्ष्मी जी रहली और रक्षा मंत्री माई दुर्गा जी रहे रेल मंत्री रेल मंत्री तार बाबूजी रहे रेल चलत रहे हनुमान जी के हनुमान जी के पद दियात रहे हनुमान जी कहले कि देखलो जहाँ पद बनू तो हम भूत लाग जाला हाँ ऐसे हम पद ना ले जहाँ पद बा तो हमें भूत बा हाँ आज वर्तमान में रवा प्रमुख बानी मुखिया बानी कहना रह तरवा नहीं में भूतपूर्व लाग जाए लागी के हैं ते यहाँ के भूतपूर्व प्रमुख जी हैं हारी तो पद बा तो हमें भूत बा हाँ हमरा के पद ना चाहिए हनुमान जी कहले कि हमरा के पद ना चाहिए काहे से कि भूत लाग जाई हमरा चालीसा में लिखल बा कि भूत पिचास निकट नहीं आवा आवा महावीर जब नाम सुनावा भूत पिचास हमरा नियर ना आवेला ऐसे जे हम पद ले ले नहीं तो कल जे तब का बनो तो कहले कि दूत के काम करो तो चालीसा में लिखाई कि राम दूत अतुलित बलधामा राम दूत अतुलित बलधामा अयंजनी भूत पवन सुतनामा कहले जे हमरा के दूत के काम दिहल जाए तो कहलो जे धन्य है हनुमान जी अतुलित बलधाम हेम शैलाभ दे हम तनजबन किसान ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम बानराणाम धीसम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमः वो हनुमान जी है बाबू तो है
अगर सावन में कजरी न गवाए, फागुन में फगुआ न गवाए, चैत में चैता न गवाए, व्यास हो झलास हो। फागुन में फगुआ न गावे, चैत में चैता न गावे, सावन में कजरी न गावे, व्यास हो लील गणास हो। तने धूल ले ली जा कि सखी रे हमरो करम जरी गइले पिया मोरे मिलले गजेरी। बाकी वो भोले बाबा के कैसे शब्द अलंकार, शब्द अलंकार अनुप्रास अलंकार के तो माने बुझत ना होइल कौन व्यास हे जाइल बालू ये अलंकार के माने ही न जात हो का कहता है कि हर हर बम बम डमरुआ डम डम, हर हर बम बम डमरुआ डम डम, चंद्रमा तने झाल ढोलक कौन हो गई 100 रुपए रिंकू बाबू, 200 रुपए खन्ना बाबू, 300 रुपए राकेश मुखिया जी, तभी घड़ी वहां के प्रमुख जी ने हो गए बने। अच्छा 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 500 रुपए का पुरस्कार आई, हार्दिक हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। बार कहे के भाबा गरवा जहरवा भभूते श्रृंगारवा असगरवा में सोभेला रोरया गरवा में सोभेला राव राजगरवा तब भूतवा संगवा में खम खम ना खम खम भूतवा संगवा में खम खम ना हर हर बम बम डमरुआ डम डम। हर हर बम बम डमरुआ डम डम, चंद्रमा डम डम डम। राजा राजा भैया अखिलेश राय जी बानी बीडीसी राजी के माध्यम से, बीडीसी राजी हाराजी, बीडीसी हाराजी के माध्यम से पुरस्कार आई। निमन वजीवते में से तौरों को दे दे। ऑल इंडिया देखनी हम बकेशन तुरुम्पिट बादक ना देखने। किलाट के चाचा तुरुम्पिट बादक ऐसा ना देखने।
काला तो खोलो तो हमरो के माला मिलल तोहरो के मिलल ये हमरा बालू माफिया आरा कौना काम सो रही है फुआ फुआ अच्छा अच्छा धन्यवाद चलिए भाई हमारा बहुत बहुत रुपया हमारे बालू माफिया जी पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना सावन सोहावन सोमारी शिकारी